नमस्कार प्रणाम। हम विपिन बहार सभी भाई लोगन के प्रणाम करतनी, हाथ जोड़ के अभिनंदन बा, स्वागत बा। हमनी के सोनू मिथिला जी डायरेक्टर साहब के तहे दिल से धन्यवाद बा, जे कि हमनी के कुछ गावे के, कहे के, सुने के अवसर देला, है ना जी। जय हो जय। हमेशा सहयोग रहेला यहाँ के, आगे भी बनल रही। हमनी के दोनों भाई यहाँ आइल बनी जा, आज कुछ मन में आइल विचार तो बैठे के, और साथ में हमनी के बहुत बढ़िया सिंगर बड़ी यहाँ के सोनी जी, जैसन कि भैया पूर्वी एगो सुना गईले हैं, तो एगो हमरो विचार कैला, हमहू सुना दिए एक लाइन के। एगो भक्त के भाव बा कि हे प्रभु, रउआ हर जगह मूर्ति में बस दिखाई देला, कभी भी सूरत ना देखली आपके कैसन बानी। हर जगह कहीं मूर्ति में लौकीला, कहीं खम्भा पार के निकलल बानी, लेकिन कभी आपका सूरत नहीं देखले। ये भाव बा कैसे? अरे दीन बंधु दीना नाथ, दीन बंधु दीना नाथ, अरे हरि जी कहवेला, हरि जी कहवेला, आ देखली ना कबहू काहे सोझा नया वेला, और देखली ना कबहू काहे सोझा नया वेला। दीन बंधु दीना नाथ, दीन बंधु दीना नाथ, हरि जी कहवेला, अरे हरि जी कहवेला, देखली ना कबहू काहे सोझा नया वेला। भक्त कहता है प्रभु, अरे तरु से बनवला मनई, पाहन से नारी। हम सुनले बानी हे प्रभु कि केहू वृक्ष रहे तो ओकरा के तार दहली रहुआ, अब मानव बना दहली। तरु से बनवला मनई, पाहन से नारी, कबो कबो निकालेला खम्हवा के फारी। अरे हमरा के काहे ना हो, हमरा के काहे ना अरे दर्शन करावेला, देखली ना कबहू काहे सोझा नया वेला, अरे देखली ना कबहू काहे सोझा नया वेला, देखली ना कबहू काहे सोझा नया वेला। बार बार प्रणाम बा, आशीर्वाद के कामना रही। हमेशा हमने दोनों भाई के आशीर्वाद मिलल रहल बा, आज तक मिलता, आगे भी मिली, ये चाहत के साथ। जय माता दी सभी के, जय श्री राम। जैसे